आवा मितान, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल म आप मन के। आप मन ला हमन देखावत हन कि पेंटिंग के कार्य कइसे होथे। त बने रहा आप मन हमर यूट्यूब चैनल म वीडियो के अंत तक। पेंटिंग के कार्य ला कइसे कइसे करथे, हमन आप मन ला दिखाथन। त देख सकत ह संगवारी हो, हमर कार्य चलत हे अभी पुट्टी के। सिंगल डबल के कार्य आज समाप्त हो जाही। ओकर बाद एक घर म मांग करत हे संगवारी हो टेक्सचर बनाए के। त आप मन ला हमन अपन यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन तक बहुत जल्दी आप मन ला हमन टेक्सचर डिजाइन 3D कइसे बनाथे, आप मन ला हमन दिखाबो। त आप मन तो जानत हो संगवारी हो, मोर मितान हो, के आप मन के छोटे भाई शिव ह पेंटिंग के संबंधित सभी कार्य करथे। त आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया पेंटिंग से संबंधित कार्य हमर यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन ला देखे ला मिलही। त आप मन देख सकत हो मोर मितान हो, अभी पुट्टी के कार्य चलत हेवय। जस्ट आप मन ला एखर बाद हमर वीडियो के माध्यम से डिजाइन आप मन ला कइसे बनाथे, आप मन ला देखे ला मिलही। त जेन ह नया हो मोर मितान हो हमर यूट्यूब चैनल म, तेन मन कर ले ह हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब। आप मन ला पेंटिंग से संबंधित अउ गांव घर के संबंधित आप मन ला ब्लॉग वीडियो